ये क्यों रोले करे सै? बैठ जा। ये माँ, छोरा ना। के करे? बैठी सूं भाई, एक या बकरी ल्या के बांध दी नितिन ने। या सारा दिन बोली जा सै, इस गेली बतलाई जा सूं मैं तो। और मनोहर किन्ने गया, के करे अभी? मनोहर, मोनू तो भाई कागज लेके आया था, बोल्या मन्ने घर बेच दिया, चाल माँ शहर में चालांगे। मैं कोन जां भाई शहर में। घर बेच दियो? हाँ, मन्ने कहा था, बोल्या साइन कर दे। मन्ने के साइन करणे आवैं सैं? बावली बात है के, घर बेची में दादा लाई आओ घरे। हाँ। इतना दिमाग। कुएं में को लाया वो? के बेरा कुएं में को लियाया, अर आके मेरे तै बोल्या इन पर वो साइन कर दे, जणु मैं पढ़ी लिखी सूं। उसके बेरो है माँ, इतनी बात तो पहले ही कहवै थी। वा जिया ना शहर में रहण आली है। बहुत ना, मेरी बात तो माननी कोनी जिद। बहुत 420 है वा। बेटी, थारी ए मानूं सूं मैं तो। अर शहर में सै ना, मैं के जाई बैठी सूं। अर या दादा लाई जमीन मेरे दादा सरिया की खरीदेड़ी, मैं क्यूकर छोड़ के चली जांगी? इस बात को मन्ने पहली भय लागे थो। ये तो बेरा पट गया होगा। पट गया बेटी। असलियत। बेरा पट रह्या सै, अर मैं कोनी करूँ किमे भी ओळ सोळ। तन्ने मैं कही थी ना, माँ के समझ में आ जाएगी। इस बात खातर मैं भी एक काम है ना, मैं भी उसको बड्डो भाई हूँ, पहले एक काम तैयार करके छोड़ राख्यो है। तन्ने के तैयार कर रख्या बेटा, बता। हमें शक था इस बात का पहले तै ही। किमे न किमे गड़बड़ करेगा, तू इन पर साइन कर दे। हाँ। यो के सै? ये अपने जमीन का, घर का कागज है। अच्छा। साइन कर देने में मेरे नाम हो जाएगा ये। अच्छा। फिर उनको कोई भय कोनी रहेगा अपन ने। ये तो हमें थारा इस बेटा पे तो भरोसा होगा, थारे गेली गलत कोन करे। हाँ, सै मन्ने भरोसा तो। फिर जिदे तो कहो माँ, इस पे साइन कर दो, या जमीन है ना, इनका नाम हो जाएगी, तो तम कहोगे ना, अक भाई ईब तरवा के ना जतिन का नाम करवानी है। मोनू का नाम करवानी और है। मोनू का नाम करवानी, तो वो करवा देंगे ये। अच्छा, या मेरा ही बोझ, मन्ने ही बोझ मारण लाग रही सै के, या जमीन मेरे सिर पर धरी सै के? बोझ कोनी माँ, ठीक है, तू है भोली, तेरे भीतर बेईमानी तो कोई सै कोनी। आ कोई न कोई करवा के साइन, अब वे जांदा रहेगा। पाछे मैं तेरे मुंह कान देखूंगा, तू मेरे मुंह कान देखिए। ठीक है माँ, और के करे, इस बात का ज्ञान तो कोनी माँ ने। सुथरी ढाल समझा दो माँ, थारा भला की कहवां हम ही तो। बेटी, मैं साइन कोनी करूँ कोई सा कागज पर भी, ना उस आले पर करूँ अर ना थारे आले पर करूँ। अर मेरा छोरा नितिन ने आ जाण दे, उस तै बात करूँगी, बतलाऊँगी। मेरा छोटा बेटा सै, के बेरा के बात बणै तड़कै, अर मन्ने ना ज्ञान सै तो के बात होगी? बालकां ने तो सारे ने ज्ञान सै, तीनुआं ने, मेरे बेट्यां ने। हाय माँ। तो हम ही जमाए बेवकूफ सां के, कितनी बार होगी समझांदे नी, समझ में कोनी आण लाग रही थारे। हाय माँ, तू इसी बावली बात करण लाग रही, मैं भी तेरे बेटो ही हो गयो, उन्हां तै बड्डो ही हो गयो, मैं उन्हां खातर गलत सोचूंगो? बेटा बात सुण ले, मेरा तो नितिन जमाए भोला भंडारी सै, इब उसका बचपना ना गया सै, कुत्ते बिल्लियां में बकरी बच्चा में खेलदा हांडी जा सै, अर मैं तो उसकी सलाह लिया बिना किमे ना करूँ, छोटा छोटा लाडला सै मेरा। माँ, थारा समझ में कोनी आवै के बात है? थामी खुद तो न्यू कहो सो, मेरा तो भोला सा सै, उस भोला तै के बूझोगे फिर थामी? वो सही राह बता देगा के थमने? हाँ, ये भोला बालक ने के अक्कल ना होंदी, वो समझदार बहुत होया करे सै। तो हमने उसकी चिंता कोन की? मैं जीऊँ सूं इतना तम चिंता क्यों करो सो? मैं अपन कर लूंगी सारियां की। तू माँ इस पर साइन कर दे, क्यों बावली बावली बात करण लाग रही है? थामी कै एक दिन करी जाओगे चिंता, इस पर साइन क्यों कर दो ना, नहीं तो या सारी जमीन करवा लेगा नाम, फिर हांडी जाइयो। क्यों, मेरा के ऊपर तै कागज आ रहा सै, अक जाण की तैयारी सै, मैं साइन ना करूं। कान खोल के सुण ले, वो मोनू है ना, इस जमीन ना नाम करवा लेगा आपका, और माँ का किम्मे कोनी बिगड़ेगा। न्यू ज्ञान करो, मैं तो हाथ पकड़ू हूँ और थम गुट्ठा लगवाओ। ठीक है, ठीक है, मत। सीधी आंगल तै घी कोन निकले। मान म्हारी भी, तू गलत कोन कहवां तन्ने। मेरी बात सुणो, एक बार मन्ने 1 घंटा बेटा थोड़ा सा सोचण का मौका दो, आज का टेम दे दो, और पाछे सै ना जमीन भी थारी ए सै, मैं भी थारी ए सूं, कित लेके जांगी। तो साइन कर देगी ना एक बार? हाँ कर दूँ, मन्ने थोड़ी सोचण दो। इतनी सोचा है कोनी सै, सोच ले ले। कोई बात कोनी, घंटे की कोई बड़ी बात कोनी। कोई न, थोड़ा हमारा जी था उसमें आ जाण दे बेटा। मेरी बात सुने, जी था उसमें कर ले और सोच ले, साइन तो करने पड़ेंगे। के तो राजी सलाह तो कर लिए, नहीं और ढाल करेगी। ठीक सै। चल। आस्ते आस्ते कहीं टेंशन में कोनी आओ माँ। ठीक सै बेटा। ठीक सै। चल इतने सोच ले आराम तै। हे भगवान, बिना स्वार्थ तो कुछ भी कोनी। देख, आज मेरे पेट के जामे होड़े सब कुछ भूल गए। माँ का वो लाड, वो प्यार, वो माँ का दुलार। सारी सारी रात जाग्या करदी मैं इस औलाद खातर। अर आज बस माँ नहीं, जमीन चाहिए, अर वा भी एक न सारी। कदे वो आओ सै कागज लेके, कदे वो कागज लेके आओ सै। एक कागज का पन्ना है, माँ तो दूर करण लाग रहा सै औलाद ने। बस हाय जमीन, हाय जमीन, माँ चाहे आज मर जाओ। के चीज बनाई है मालिक तने ये लोभ लालच? या लालच है इतनी बुरी चीज सै, जो माँ की कीमत औलाद भूल जाए। माँ कुछ भी नहीं। मैं के छाती पे लेके जाऊंगी बेटे इस जमीन ने, या थारे छोड़ के जाऊंगी। ये जमीन थारे काम आओगी। मैं तो कुछ न कुछ इसमें मिलाण की कोशिश करूँ सूं, घटाण की नहीं बेटा। मैं कुछ नहीं लेके जा, मेरा जी लेके जाऊंगी बस। इतने दूर तो ना हो। अरे मन्ने इतने बड़े बड़े कर दिए, पाल पोस के ब्याह दिए, त्याह दिए। अरे मन्ने जब जन्म लिया तमने मन्ने ताली फोड़ के गेर दी थी। कितना शौक, कितना लाड, कितना मन्ने चाव था, मन्ने बेटा पैदा करया। आज भी बेटा हो गया, आज भी बेटा हो गया। मैं खुशी की मारी सीना चौड़ा करके चाल्या करती गाल में। अर आज, आज मैं उतनी ही रोऊँ सूं। ना बेटे पैदा करती तो चैन पांदी। हे भगवान, इसी स्वार्थी औलाद किसे ना दिए मालिक, किसे ना दिए जो इंसान की कीमत ना समझे, एक जननी की कीमत ना समझे। जो 9 महीने तो ही पेट में घिसे, इतना कष्ट आवे। माँ। अरे मेरा बावड़िया बेटा। आंखें में आंसू? ना बेटा, तेरी बाट देखूं थी, तेरे बिना के मेरा जी लागे सै? तू बेरा ना कित हांडी जा सै, कित तै लिया है यो? माँ, यो रोड पर हांडे थो, मैं लिया आयो ना। बेटा, रोड पर गां, कुत्ते, बिल्ली, सूर, जो भी किमे मिले ना, उसने अपना घर न लिया कर। माँ, बकरी थी अपने, मैं लिया आयो। एक तो या पहले बांधी, सारा दिन इस गेली बतलाई जा सूं, इब यो लिया आया, ठीक करया। कोई मार हर बेचारा के। कोई मार जा गाड़ी वाला बेचारा। हाँ, हाँ बेटा, बावला तू मेरा भोला भंडारी, किमे रोटी पानी, किमे खाया सै तने? बाहर हांडी जा तू। खा लूंगा माँ मैं। कद खा लेगा बेटा? खा लूंगा मैं तो। हैं? तेरा भी राम मेरू खाली सै, मेरी आत्मा बली जा सै, मेरा इसा भोला भंडारी बेटा सै, इसका बारे में भी ना सोचते भाई। अर कुण ब्याह होगा तने बेटा? हैं? कोई बहू आ जा यार, तेरा भी बराबर का काम हो जा यार। ना माँ, मैं कोनी कराऊँ ब्याह। माँ, भाई और भाभी कोनी दिखा आज? बेटा, तेरे भाभी अर तेरे भाई आड़े ही सैं, कड़े जा थे। अर मेरा बावलिया, तने तो न्यू भी ना बेरा, घर में के होण लाग रह्या सै, के मेरी माँ के गैल होण लाग रह्या सै, किस तरह मेरी माँ रह सै। तने तो तेरी सोधी न को मेरी सोधी। बेटा, मेरी बात सुन। हाँ, तेरे भाई दोनों अर तेरी भाभी या जमीन सै न, इसके ऊपर कसूते चक्कर काटण लाग रहे सैं, कागज ले लेके आवैं सैं, अक म्हारा नाम करवा दे, इनका नाम करवा दूंगी तो मेरा बेटा तेरा क्या होगा? माँ, ले लेण दे भाई अर ने जमीन, दे दे उनते। अरे बावलिया, तू किसका नौकरी करदा हांडेगा? मैं तड़का मर जाऊंगी, तेरे पर सलवार धुआऊंगी तेरी भाभी, तने रोटी भी ना देंगी टेम पे, तेरा कौन सै? हैं? न्यू क्यूकर जमीन करवा दूं मैं इनका नाम? ना बेटा ना, दगा कोनी करूं, डाकण सूं, माँ सूं पैदा करण आली, दगा कोनी करूं बेटा कोई से के गैल भी, अर खास कर तो तेरे गेली। बैठ जा। के बैठ जा? मुश्किल हो गया तो। मन्ने कोनी लागे माँ अपनी बात न मान जाएगी। इब शाम को नाम दे दियो घंटे को। एक बात बताऊं के, आपां यो काम थोड़ा गलत कोनी कर दियो? लागे तो मन्ने भी सै, गलत तो न्यू कर दिया, आपां ने सख्ताई बरत के कर दी सारी गड़बड़। हाँ। के समाधान करां इब? समाधान तो सोचना पड़ेगा कुछ। न्यू मानण भी तो कोनी लाग रही, करां तो करां के? या जो टेंशन मेरे भाई। हम आजा भाई, हाँ, बैठने दे। बैठ जा मामा। किसे झंझट में पड़ रहा भाई, उदास सा हो रहा है। भाई, झंझट के हो तो? मन्ने के लको के राखे भाई, मन्ने भी तेरे बेरो है। सही है भाई। वा जमीन वाली बात है भाई, कागज तू भी लेके गए तो। हाँ, गया था मैं, माँ कन कागज ले गए। हाँ, अब माँ नाम करवाओ कोन जमीन। अच्छा, के करया जा फिर? थाम के चाहो सो? थाम चाहो वो बता दो, कागज तो थाम इब भी ले ही हांडो हो। कागज तो भाभी मैं तो एक घर के लेके आया था कि मैं कहूँ रात निकल जा, नौकरी करे हैं बाहर ही। भाई, मैं तेरी बात समझूं, ठीक है, जो तेरे मन में ना, वही मेरे मन में। हाँ भाई। ठीक है, लेकिन मैं बताऊं, माँ ना जमीन नाम कोनी करे। इसका इलाज भी के है फिर भाई? इलाज तो के है, मैं तो या चिंता है कि सारी वा नितिन के नाम करवा दी। तो भाई नितिन का तो कोई सलीखा ही ना है। 10 दिन कड़ै रहवै है, 5 दिन कड़ै रहवै है, उसका कोई ठिकाणा सै? सही कहे भाभी। तो थम ही बता दो, कोई दिमाग में बात है थारे, के समाधान होवे? मैं बताऊं समाधान के सै? ए नितिन ने तो घर तै बाहर काढो धक्के मार के, अर फेर माँ ने तंग करो, फेर आओगी या बड़ में, नू कोनी आंदी। सही कह है या, या कह है ना, वो ही काम कर ल्यो, नू समझ में भी ना आंदी इसके। एक बात बताऊं के, माँ ने काढणा ही तो बात है यार, ठीक कोन लागे थोड़ी सी। या सोच के तो थम गेल न रहो हो। ताऊ, सही कहे है। अर माँ ने ना जितना सर पर चढ़ावांगे ना, उतनी सर पर चढ़ेगी। या बात समझ में कोनी आवे इसके। वो सारी जमीन है ना, उस नितिन का नाम करवा देगी और फिर हांडी जाइए थम ही और लोगां का टोकरी ढोंदे, कोनी मानने ये। ठीक है भाई, ये सुलट लेगी माँ तै। नितिन को कोई ठिकाणा ही कोनी। वो 10 दिन को बेरो ना, 20 दिन को बेरो ना, महीना को बेरो ना, लिकड़े बाद में। भाई बात है भाई, दोनों भाई साथ रहेंगा तो हो जाएगी यार, नहीं होनी कोनी। हाँ, सही बात है, वाह बात है मोनू, नु कहा करे दोनों हाथ रली धुपे हैं, एक हाथ तै बात कोनी बने ने। सही बात है। दोनों मिलजुल के है ना तो कुछ भी कर सका। हाँ, ठीक, नु एकला का काबू में ना आवे माँ। सही बात है, इब मौका है, बाद में कटोरा लेके हांडी जाइयो फिर। सही कहा भाई। भाई, भीख मांगना है, काम हो जाएगा। भाई, भाई की तो कुंडी ओए जाएंगे फिर इस हालत तो। चलो ठीक है भाई, करांगा कोई समाधान। ठीक है भाई। अच्छा, बना दे थोड़ी। आ जा, उरे बैठ। बात सुने। हाँ। भाई अर भाभी हैं, उनका कोई विश्वास ना है। किते भी धोखा हो सके है। भाई अर भाभी तो कह के माँ के तो मरवा दे धक्के। नितिन का कोई ठैया ना है। कदे कित रह है, कदे कित रह है, 10 दिन का बेरा न 15 दिन का बेरा। माँ की मजबूरी हो जाएगी अपन कन रहना, और माँ अपने धोरै रहेगी तो माँ नू ही अपना नाम जमीन करवानी पड़ेगी। हाँ। भाई अर भाभी धक्के मार देंगे। ये बात तो सही है। फिर तू आगे ना होइए, कदे तू भी धक्के मारण में आगे ही रहे। ना, ना, मैं अपनी आप सलट लूंगा। हाँ, सही है। टेंशन ना ले तू। आपां साहूकार रह जावांगे फिर। हाँ, माँ पाछा अपनी आप ही रहेगी अपन कने, और कित जागी माँ फिर? सही है, फिर जमीन भी सारी अपने नाम हो जाएगी। हाँ। वो तो सही करया। ठीक से? ठीक से। जा, चाय बना ले तू भी। ठीक है, बनाऊँ मैं। यो काम हो जाएगा तो बढ़िया हो जाएगा भाई, जमीन भी आ जाएगी सारी और साहूकार का साहूकार हो जाएगा। की समझ में आवे तेरे? मेरे तो फिलहाल किम्मे भी समझ में कोनी आ रही। मन्ने तो इनका भी किम्मे भरोसा कोनी लागे ना। भरोसा क्यों है तो? अपनी तो की मतलब है? या तो एक लोग दिखाऊ बात थी। लोग दिखावा बात थी। और जो इतना है ना मिल के चालनिया और तो शुरू में फाइल बनवा के यो ही लिया था। थारा आगे किम्मे जिक्र करया? कोनी करया ना? बांस ही कोनी फुटन दी। आर की ना लटफसी में जिक्र करया इसने तो। सारे राह बंद हो गए ना, नू सोचा ये तो बात फुट के ऊपर आवेगी, जिद जिक्र करया, सांप बनन खातर। अन के करियो, पहले मैं ही कही है। भाई, बात क्यों थी, मैं जाणू थे मन की के बात है। जी, बताइए तो आपकी। मेरी बात सुने, ज्यादा तू आगे ना आइए। या बात तो तू ठीक कह है। अगर माँ का गेली है ना, मन्ने पंगे राखी ना, तो माँ मन्ने भिड़न भी कोन दे। और दाऊ बर्ताव राखूंगी ना, तो साहूकार का तो साहूकार कुहावांगे। और जमीन जिद्दे नाम कराएगी अपने, नू नाम भी नहीं कर दी है। नहीं तो देख्या कोनी रोल किस ढाल कर राख्या था। आ तू ना एक काम कर, काम की टेम हो ना, ये दाएं बाएं हो जाएगी अगर। ठीक। कदे बटोड़े में चली जाएगी, नहीं खेत खात में, महीने भी नहीं हो लूंगो। आ वो अज्जी है ना, उसने कह कि बुड्ढी कन काम करवावे। हाँ। इन्हें भी नहीं हो लेंगा तो आपे करवाओगी फिर वा। अरे, ये भी एक काम करिए, मैं तो जाके आऊँ किन बाड़ने। अच्छा। आ तू खेत में जाया, घास घूस लिया। हाँ, ठीक है, घास भी लेना। ये मेरे तो इस घर आला झंझट में है ना, जमाए दिमाग तो या बात लिकड़े गई। घास ल्याणा है मन्ने तो जाके ना। जी आन के जी के तू माँ कन काम करवा ली रोटी टाटिया को। ठीक सै। ठीक है ना, मैं जा आऊँ एक बार, अर तू लिया घास घूस। थम किन्ने जाके आओ हो? मैं बाहर जाके आऊँ काम। ठीक सै। ठीक है। मैं खेत में जाऊँ। जा आ। और जिया ने कहूँ, रोटी पुआ लेगी माँ पे। और के? माँ। हाँ बेटा। के रे, तो घंटा 1.5 घंटा उठे मांगे, 2 दिन हो गया उन बातां ने। बेटा, इन बड़े बड़े कामां में टेम तो लग गया करे सै। दिमाग के ऊपर घणा बोझ हो जाए है ना, तो सोचण में घणा ही टेम लग जाया करे सै। जित्ते तू नू बोली, मन्ने घंटा को टेम दे द्यो। इब भी नू कह सोचण में टेम लाग जाए। बेटा, सोच ली मन्ने तो। सोच ली? हाँ, सोच ली। तो कागज ल्याऊं बे? के करेगा कागजां का? मन्ने तो वा नितिन का नाम कर दी भाई। वो छोरा तड़कै रेत में रुळ जाएगा, उसने क्याहें की बुद्धि कोनी, अर वो कित ले जाएगा, वो थारे नाम करवा देगा पाछे। नाम करे दी? मन्ने तो कर दी भाई। उसका कौन धणी सै, तड़कै मैं मर जांगी तो के बेरा टूक द्योगे कि ना द्योगे? तो अभी पागल आ गए, न्यू गेल पड़ रहा। पागल कोनी बेटा, तम तो घणे स्याणे सो अर घणे स्याणे। क्या है, जगह कोन छोड़े बुड्ढी ने तो। क्यों, इब के और किते चली गई जमीन? अच्छा, म्हारे नाम कर दे, तो चली गया रुआ। वो भी थारा ए छोटा भाई सै, इब भी घर की घर में ए सै। थारा दिमाग कित जा रहा सै? क्यों तुम उल्टी पट्टी पढ़ रहे सो? तेरो दिमाग सही है, मान लो जा रही है, कड़े जा रही उड़े। भाई, मन्ने ठीक लाग्या वो कर दिया। मैं कहूँ थी ना पहली, जित तो मान्या कोनी ने। मान्या क्यों कोनी? हम कागज तैयार करवा लिया था, ये साइन नहीं करे तो के करा? कर दिया ना, इब धरे रही हो हाथ पै हाथ। नहीं, अभी के नहीं करवाना था, कर दिया साइन, किमे जी लिकड़े था तेरो? मेरा तो जी ए लिकड़ा था, अर साइन क्यूकर कर दूं? उस छोरे ने भी तो संभालनी आवै कोई, उन्हें टूक क्यां के सहारे मिलेंगे? जी थारा कोन लिकड़ा था, जी तो म्हारा काढ़ दिया, हम ही मिला दिए माटी में तन्ने तो। बेटा, मैं तो नू सोचूं थी, उस छोरे के भोले भंडारी का नाम करवाया पाछे थारे किमे अक्कल आ जाएगी, पर थारे तो उल्टा दिमाग चाल रहा सै। मन्ने पहले दिखे थी, यो बेईमान हो तेरो। ठीक सै, मन्ने सोचना पड़ेगा किमे न किमे। के राह घालां बुढ़ली तेरा? मेरा के राह घालोगी? भूख लाग रही सै, रोटी बना ल्यो, रोटी खा लूंगी। खा ले परांठे, देवां तो कितने परांठे, खा ले गरमा गरम। आए न्यू क्यूकर बोलो सो ए, जमा ए कान कादे भूल गई। हो रही है कान कादे, खड़ी हो, रोटी बना ले और म्हारे ती भी घाल के ल्या दे, हो रही है कान कादे। आए, मैं रोटी बनाऊंगी, तुम जिब रोटी खाओगी? ना, और कोई बनाओगा? रोटी खाण के लक्षण ना कर राखे तमने, अक हम ही बना बना के देवां। सही कहा है, जमीन तो उसका नाम करवा दी। शर्म शर्म जमा ए तार के धर दी के तुमने? इब कोई शर्म शर्म कोनी, शर्म थी जिद, जिद वो खूड थे, इब कोनी शर्म शर्म। बस, यो ही दिन देखना बाकी रह रहा था। बरड़ाओ ना ही बड़े, जा रोटी पो ले इब, जाके ने। घर की नाम है, शर्म कोनी आई, इसी आसानी तै बतावै सै। बेटा, मैंने तो उसका नाम करवा दी जमीन, हम ही के तलाक के लागां सां। तो इब क्यां की गुस्से में हो रही है? इब के हाथ में सै, इब किमे कोनी। के करां तो इब? के करां, मन्ने के बेरा, के करां इब? चालू दे कितनी सै यार। कह जोगे कोन छोड़े इसने तो बुड्ढी ने, जमा ए माटी में मिला के छोड़ दिए। फिर ऊपर ते इसकी सेवा और करो, मैं तो घंटा की सेवा ना करूँ। बिठा दे पकड़ के, फालतू बोले तो। इब ना सुणां किसे की भी। जित नू सोचां थे भाई बुड्ढी सै, सासू लागे सै। इब क्यां की सासू रहगी, जित हमने बुझे कोनी करदी क्यां की भी। हाँ सही है, पड़ी रहेगी, आप बना लेगी और खुआ देगी आप ही ने भी। क्या है? Roll, action. माँ? अरे मेरा बावड़िया बेटा। आंखें में आंसू? ना बेटा, तेरी बाट देखूं थी, तेरे बिना के मेरा जी लागे सै? तू बेरा ना कित हांडी जा सै, कित तै लिया है यो? माँ, यो रोड पर हांडे थो, मैं लिया आयो ना। बेटा, रोड। Ready, roll, action. की समझ में आवे तेरे? मेरे तो फिलहाल किम्मे भी समझ में कोनी आ रही। मन्ने तो इनका भी किम्मे भरोसा कोनी लागे ना। भरोसा क्यों है तो? अपन तै के मतलब है? या तो एक लोक दिखाऊ बात थी। लोक दिखावा बात थी, अर जै इतना है ना, मिल के चालणिया और। Ready, roll, action. माँ। हाँ बेटा। के रे, आधा घंटा, 1.5 घंटा उठे मांगे, 2 दिन हो गया उन बात।